के सुन गया? तू बुढ़ापे में ब्याह करेगा के? मैं कित जांगी? अच्छा, यो मेरा बाबू है। बाबू पर का ला ले। अरे निरभाग बाबू, मन्ने का तो सारे काम करवा दूंगा। बैठ जाइए। ए बेटे, तो तेरा बाबू भी तो बैठा है बेटे। अच्छा, हाँ, इतना ही बाबू नहीं बैठा था। बाबू तो बाबू ही बैठा। सारी बातां ना छोड़ो। हाँ। यूं मैं के सुणन लाग रही हूँ? के सुन गया? तू बुढ़ापे में ब्याह करेगा के? मैं कित जांगी? अरे तो मैं कद ब्याह करूं, बता? तेरे बहू बेटा तो इसे ढाल कह रहे थे, अक बाबू का ब्याह करेंगे हम तो। अच्छा, मैं को बालक सूं के मेरा ब्याह कर देंगे मैं, अर उनकी मान लूंगा मैं? अर उनने कह दिया अर मैंने कर लिया? उस टाइम ना भूल गए के? अक सारी रात फोन पर लागे रहो थे, काटण भी ना दो थे। तो फिर मैं भूल्या कोनी। अर एक बात बता, तू आज तक मेरे मन को समझी नहीं क्या? इतने दिन हो गया हमने बात करते हुए, तेरे समझ में नहीं आई मैं किस आदमी? आदमी का भरोसा करना तो बहुत मुश्किल बात है। वो ऐसा आदमी नहीं हूँ। चले, ऐसा कर भी लिया, तो न्यू बताओ, म्हारा क्या होगा? अरे, मैं जाऊंगा किते, दूसरा ब्याह करूंगा, जब तो मैं सोच ही नहीं सकता जिंदगी में ऐसी बात। बस फिर। फिर मेरे पे विश्वास कर। विश्वास तो पूरा। फिर? मौसी। हाँ, आ जा बेटा। ये छोरा कौन है? राम राम। यो है बेटा तेरा मौसा, मतलब मौसा वर्गा। हाँ। मौसा वर्गा। हाँ, मतलब मकान मालिक है बेटा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। बेटा, नमस्कार। राम राम बेटा, कब आए? हो गए कब आए? बताया भी नहीं। कई दिन हो गए, मेरी भाण का छोरा सै। अच्छा, अच्छा, अच्छा। देखो, मन्ने न्यू कही है, हाँ। मैं तेरा अंकल नौकरी लगवा देगा, बढ़िया नौकरी लगवानी है, हाँ। और फिर इसका ब्याह भी करवाना है आपने। हाँ, बढ़िया लगवा दूंगा, मेरी बथेरी जानकारी है, बड़ी बड़ी कंपनियां में है। आपकी, हाँ। मेहरबानी होगी। अरे बेटा। बल्कि मेरी मौसी न्यू कह रही थी, भी बड़ा दयालु आदमी है, बड़ा मेहरबानी करी दे। बेटा, होगी अपनी बात, जा तू ऊपर चल, कोई ना हमारी जरूरी काम की बात थी, वो करके आऊं मैं, चल। या भी तो जरूरी बात है मौसी। और मैं बता दूंगी सारी। बड़े की बात में बैठे। अच्छा, अच्छा, बालकां का। कोई बात। एक टाइम था जी। हाँ। हाँ, और बालकां के ब्याह का जिक्रा करया करते ना। अच्छा। बालक शर्मा के उठ जाया करते। आजकल कोनी रही इनके शर्म, ये तो न्यू एक बार तो हम बात कर रहे हैं, पहली बात तो इन्हें आना चाहिए था, तू अकेली होंदी फिर आ जाता। पर इन्हें न्यू कोनी बेरा था बात क्यूकर है, शरीफ बालक है यो। चल, कोई बात नहीं, कोई नहीं। और बता फिर। बस ठीक ठाक, मेरा तो इस बात का डर कदे ना ले इस बात ने दिल में, अक मैं दूसरा कर लूंगा किसे गेल। पूरी रात नहीं सोई। हाँ। ये पागल हो रहा क्या? एक और आ गया, दिमाग खराब। तुम पहले जोड़े। के, अरे तो उधर तेरे आ जा ना। ना हो ले। बड़ा मतलब ना प्रेमी। हाँ। अरे थप्पड़ मैं दूंगी। इसका एक मार दे। सुन, मन्ना मारो, थारा के हक कोनी। क्यों मार दे? क्यों? तेरे बाबू वर्गा है? बुढ़िया, तू जी लेण दे मन्ने। अरे, तन्ने न्यूए नहीं बेरा अक बड़े माणसां धोरै क्यूकर बैठ्या करा, तमीज सीख ले। ओ, मन्ने तो प्रेमी का जोड़ा पाड़्या है। अरे पाड़्या, तन्ने बेरा हम दोनों बैठे हैं, कोई बात कर रहे होंगे। तेरा पहली बात तो आने का मतलब नहीं होता। क्यों, मेरा घर, मैं तो आऊंगा, तू अरे आवेगा तू, फिर आ जिए जब मैं चला जाऊंगा। एक मिनट पहले तो बात सुन। मन्ने ते के कही थी? के कही थी? अगर मेरे घर, मेरे कमरे में नहीं आओगा, तू क्यों आया? भाई। मन्ने बुलाया था। ले। क्यों बुलाया? काम सै। के काम सै? वो प्लाट है ना, वो पड़्या ना, उसकी रजिस्ट्री नहीं हो रही, उसकी रजिस्ट्री करवा तेरा। तेरा कौन सा प्लाट आ गया? अच्छा, तेरे तो पता ही कोनी थी, पड़्या रह तू नशे में। इसने कोनी बेरा, इन्हें तो दारू पीण तै, सुल्फे पीण तै फुर्सत कोनी। 100 गज का प्लाट गुबार दिया तेरे बाबू ने अपना तै। अच्छा, यो मेरा बाबू है? बाबू पर का ला ले। अरे निरभाग बाबू, मन्ने का तो सारे काम करवा दूंगा। अच्छा, और राजकुमार आके तो अरे तू क्यों ओड़ बात चलावे है? तू अपना तो मतलब राख ना, उनका के मतलब है? क्यों रखूं मैं अपने का मतलब? ये तो तन्ने सब कुछ मिल रहा है ना, तन्ने तो घर मिल जाएगा, घर बन जाएगा, और तो ब्याह भी हो जाएगा तेरा। वहाँ हर न्यू कह दे किराए पे पड़ी हो, जिबे बाहर जे खा के झोला। कोई बात ना, पड़े दे, किराया दे, एक बात सुन ले। पाछे नो मकान खाली पड़ा, भाभी ने बताई थी मेरे ते, उसमें अपना सामान शिफ्ट करांगे। अरे ओ भाई, मन्ने कही थी, राजकुमार नाट गया था, तो बोल्या, "ताई, हमने किते जाण की जरूरत कोन्या।" मैं कोनी खाली करवांदा भाई, मेरे ते बढ़ के छोरे करवा लेंगे के? अरे बुड्ढे, किसी बात कर, मेरी माँ, तू क्यों जबरदस्ती क्यों हक जमा रहा भाई? के चक्कर तेरा? तेरी माँ ने पूछ जाओगी के? पूछ फिर तेरी माँ से। ना, तेरा मतलब क्या है? ना, पूछ ले तेरी माँ ने जाओगी। मैं क्यों जाऊंगी जी? आप किसी बात कर रहे हो? राजकुमार नाट गया, न्यू बोला, "ताई, तू हमारी माँ बरगी है और माँ ऐसा है।" फिर? हम ना करवावां खाली, बहू भी नहीं कहती। हाँ। यूं बहन कौन सी दुनिया में रह है? भगवान ने तो तुम्हारी बाप का कब्जा कर लिया। तू बार बार या बात ना कहा कर संदीप। दिमाग सटक रहा मेरा, तू या बात ना करया कर। अच्छा, तो एक बात है, सुन, हम किराएदार हैं। हाँ। है ना? हाँ, फिर? तो म्हारी मर्जी, हम कहीं भी जावां, तो तन्ने के मतलब, तू म्हारे बीच में क्यों बड़ा बन रहा है? अरे मन्ने बेरा, तू चार आने नहीं कमांदा, ना से तू नशे पते में रह के धक्के खुआवैगा इसने। मेरी माँ, मैं धक्के खुआऊं, कुएं में गेरूं, छात पर बगाऊं, कुछ भी करूं, चाहे मैं मारूं, तन्ने के मतलब है? मतलब है भाई, मैं कोनी धक्के खाण तू तेरी बहू लागे है। मर डूब जा, क्यों इतनी गंदी बात कर रहा है तू? बहू लागे, रो लागे। समझता ही नहीं बात ना, उटपटा हो रहा है। अच्छा, सुन मेरी बात। हाँ। मोटी बुद्धि का। दो बात पूछूंगा, तू इसने के मानना है, सीधे दिल तै बताइए। के मानना है? हाँ। अरे साथी है, आण तमाण के हैं, बैठते हैं तो बात कर ले हैं, थम उसका गलत मतलब क्यों निकालो हो? तो तेरा मतलब के है, मतलब अरे मतलब यार, मैं किराएदार नहीं समझ रहा। तू के समझ रहा? भाई, जब देख मेरी बात सुन, आदमी सही हो, हालत सही हो। थोड़ा आराम दो ले, ये तो छींटे हुए। आजा, अरे मेरी बात सुन। हाँ। बड़े माणस मार इसके कान पर। हाँ। इंसान तो हो, तू भी इंसान है, या भी इंसान। ना, हम तो कहते हैं, इंसान तो ले, एक मिनट मेरी बात है, चार आने तू कमाता नहीं, या बेचारी के खाओगी, कित जाओगी, कित धक्के खाओगी, हैं? अच्छा, मतलब तू हमने खवाओगा, कमाई। अरे यार। एक काम कर, तू इतने तू 5-10 हजार जो भी देवे ना, तू मेरी माँ तै लोभ लोभ मत देवे, तू म्हारे तै मत देवे, अपने बालकां ने दे। अरे बालकां तो और कमी कोनी, मेरा छोरा तो बतेरे कमावे है, मेरा छोरा भूखा कोनी रहंदा, समझ गया? फिर तू क्यों म्हारे कर, तू क्यों म्हारा खसम बन रहा है? और मैं खसम कोनी बन रहा, मैं सहायता कर रहा हूँ। हमने सहायता कोना करवानी। बताओ, हमने पकड़ दे, तेरे पां पकड़ लूंगा, तू म्हारा पैंडा छोड़ दे। तू तेरी माँ राजी हो ना, चला जा, जा। ना जी। बता। इतने भले माणसां ने छोड़ के हम कित जांगे? नरक में थोड़ी जाऊंगी मैं। मैं तो न्यू सोच ले, उसकी आड़ आ रही हूँ ना, हम तो सुरग में आ रहे हैं कती। सुने। मैं कोन जाऊं भाई कती भी। हाँ। मेरी तो आड़े तै लाश जा। ले जा ना, ले जा, जा देखा। हाँ। तन्ने के सोंगा दी? मन्ने तो भाई ते भांग पिला दी, बोल। क्यों भाई? अच्छी पिलाई। न्यू का छींट पड़े हैं। अब न्यू बोल रहा है ना, फूल से झड़े हैं तेरे बाबू के मुंह में ते। फूल ना गिरते वे, थूक पड़े। हाँ, थूक तो ना लागे है। तू मेरी बात सुन। इसे दिन में कोई थूक। एक बात पूछूंगा, ये सुन तेरी। जवाब दे दिए बस। मैं और कुछ नहीं कर सकता। एक बात कहूंगा, हाँ या ना, ठीक है? और बाकी कुछ नहीं, मैं फिर सांस भी नहीं पाड़ूं। हाँ, बोल। ठीक है, हाँ ना में जवाब चाहिए। हाँ। चल ठीक है, थारा ब्याह करा दूं? तू कौन है करवानिया? बोल भाई। अरे हाँ ना का जवाब चाहिए मन्ने। वकील सै तू, करना होगा हम कर लेंगे, जब करना होगा तो म्हारी मर्जी। जब हमने करना होगा ना, तेरे तै कौन पूछे? बेशरम। जै घणा सिर पे चढ़ेगा ना, तो कर लेगा। ना, तेरी माँ ने उरे राख दूंगा, तन्ने काट दूंगा, या और बता दूं तेरे ते। उठे न्यू एक हाँ, बता दिया, कदे घणे छोटे ब्याह करे के घणे पूर पाड़ दे हैं। हाँ, ब्याह जरूरी हो है के? महीने भीतर तलाक होंदे हमने देखे, और ये तेरे दो दो कर लिए। तेरे दो दो लिए, चली गई ना। थारे लखणा गई है। म्हारे लखणा नहीं, तेरे लखणा गई है। ये तू पहली तो कितनी बढ़िया बहू थी मेरी। बहुत बढ़िया। इसी भगवान बहू। ओ, आ रही थी इतनी मोटी बहू थी, मैं दिमाग नहीं लेना देने। बुलडोजर था वो। तो मन्ने भी हैरान किसी थी। हाँ। हैं? अरे तू इतना जानबूझ के तो पागल लाके बैठा थी। देख, पतली। एक मिनट, एक सुनी। इसी सी हो जनानी पतली। अरे, क्या बात है। तू ल्या रहा पूरा गुब्बारा ठा के और कह रहा मेरी बहू थी, बहू। और फिर तेरा इतनी सुथरी बहू ल्याया था, माड़ी तोतली है तो थी वा, हैं, बेचारी। बात है। थारा तो रंग भी सुथरा है, थारी तो जोट भी मिल रहा है। फिर तू क्यों जला है? जो तू मेरी माँ ने सेधेगा, कब्जा होगा। बालक सै, बालक बनकर रहो। तेरी माँ से पूछ, मैं सेधूं के ना? या तो ना जी। फिर तो तन्ने क्यूकर लागे मैं सेधूं? ओ, तेरे में का कबूतर मिल रहा है, क्यूकर छोड़ देगी या? हैं? जी, जे आप नहीं मिलते ना हमने, तो सोच लो हमारी तो जिंदगी कती नरक। देख। हाँ, नरक थी ना, सुधार दी। सुधरे रही है। हाँ। इसा बढ़िया मकान दे रखा, अगला किराया नहीं लेता, कस का ना बनवावा, इसके बहू बेटे सुन लेंगे खामखा ही। और करवाओगा मेरा, मेरा घर में रहना छुड़वाओगा, मन्ने तो दिखे है। तब एक काम करो, मैं तो जाऊँ, तुम चोंच बढ़ाओ। हाँ, तू जा, खड़ा हो जा। जाओ। डूब जा। मैं ना डूबता, मैं जाऊँ। और मानता ही नहीं, तुम करो जो तुम। चला जाइए। जीव गया। कमा के खा लिए। जीव गया। 2 दिन में आवेगा, भूखा मरता। हाँ, ठीक है। गुडड़ियां गुडड़ियां चाल का होगा। आ जाओ। माँ बिना एक दिन रोटी नहीं मिला, देख किसी बात करे। नहीं जानते, धक्के खा के अपने आप नहीं आओगा के? कौन दे, इसकी बुआ बैठी है, और देगी ना। जान दे ले, 20,000 रुपये दे दे तो। हाँ, दे दूंगा मैं, इज्जत ले के दे दूंगा, जेब में थोड़ा ले रहा हूँ, क्या करना है? काम सै कुछ। कोई बात नहीं। अरे, वो रजिस्ट्री वाला तो करवाओ तो। हाँ, हाँ, वो करवा दूंगा, मैंने बात कर ली है पटवारी से, और जाकर वो करे जी कोर्ट में आज वो करवा दूंगा। हैं? पकौड़े बनाए थे मैंने, खाओगे के? खा लेंगे थोड़ी। ले, मैं चाय बना लियाऊं। ये वो आए थे हमारे को, तो मैं मन देखिए एक बार। ये? भाई साहब, देखिए एक बार। क्या हो गया? यो तो बैठ जा, बैठ जा। क्यों उठ गई? बैठ जा ना। अरे राजकुमार, मैं चल लूं बेटा। ना, बैठ जा। संभाल के, बैठ जा। बैठ जाओ, बालक, बैठ जाओ। बैठ जा, क्यों खड़ी है? बैठ जा। दो बेटे हैं, बैठ जा इधर। ए बेटे, तो तेरा बाबू भी तो बैठा है बेटी। अच्छा। हाँ, इतना ही बाबू नहीं बैठा था। बाबू तो बाबू ही बैठा है हमारे यहाँ पास। ए, मैं तो उठ के जाऊं थी बेटा। कैसे? इसकी बात पै ना जाइए राजकुमार, इसका तो दिमाग मेंटल है। इतनी बूझे भाई वाला करने की आया है। करण गया यार, बता। बता दे बाबू, की बात? के करना होता यार, मैं तेरी माँ ने आवाज दे दी, मैं आ गया। ये क्यों आया? के मतलब तेरा आण का? बाबू, जब ये छोरा काल नी मानै तो तू बाड़ बाड़ के क्यों आ? ए, काल नी ना मानना, इसका भूत भरया हुआ, भांग चढ़ी हुई है इसका। बेटी, म्हारे कागज थे, मन्नै नू ना बेरा था, मैं वहाँ घणे इकट्ठे हो रहे, जलाऊं थी। या तू देखी नी, यू ने मखा दे पड़ी होए, पर कदे मैं कोई काम का कागज जला दूं, मन्नै बुला। अरे बाबू। ताई, या के मोम की माखी बना के चिपका रखी थी, मैं भी कराया था। ए बेटा, मन्नै कोन ध्यान सा दिया, मखा कदे जा लिया और अच्छा, ध्यान तो इसमें यो और नहीं, यू देख गया। मखा जी, एक भाई वो पड़ी होई कागज सा क्या? अरे बाबू तो पूछियो, फाइल में। अरे मैं उड़ा किधर है, किधर है? ए बेटी, मैं छत पर जाऊं था, इसने रुका दे लिया, यू भी एक भाई वो कागज लेण जाऊं। मैं बैठ गया भाई, भाई, मेरी ना आगे दिमाग खराब करते हैं यार। ताऊ ने, तेरे बाबू ने 100 गज का प्लाट भी दवा रखा है। अरे ओ, काहे का प्लाट दिला रखा है? क्यों? ठीक है, अनूला राजकुमार ने मत बताइए। देख रे गाडण जोगे, तेरे मामा का नाम ल्यूं थी। हाँ। देख लिया। अरे क्यों नाश करवा इनके घर का भी? तू न्यू कह थी कागज। अरे भाभी, हाँ। इतना तो हम तो कुछ भी ना लागे तेरे को। 20-20 हजार रुपये की रजिस्ट्री कराओ, 20,000 रुपये और मैं दे दूंगा, कम पड़ेंगे, फलाना ढिमका, देख, सुन ये बात। समझा ले, चोरन उल्टी सीधी कहण लाग रहा है, फिर मन्ना और कटवा करते ही। पागल सही हो। हाँ। न्यू बताओ। जा। न्यू कर, ये बाबू के लत्ते बांध और मामा का खंदा दे, या बुआ का ना, खंदा दे। मामा बुआ हो रहा है। इब आड़े तो बात सुन लो। तू रिया ताई जाओगे काम का, बता दो बस साफ साफ ही, बीच का हमने कुछ नहीं सुनना ना कहना। यार, ये बुढ़ापा बस मन्ने न्यू बता दो, तू रिया ताई जाओगे काम जा। लास्ट तोड़ है, तो कत्ती, कत्ती लास्ट है, न्यू बता दे। तुम जाओ। के कहता तू ही ना? ये कौन था? अरे यो कितना खागा? मैं खवाऊंगा, छोटा भाई बना खवाऊंगा। अरे एक बात बता, जब तू खुआओगा इसने, तो मैंने थोड़ा बहुत सहारा लगा था। अरे, मैं तेरे की ढाल गंदगी में सहारा ना लाता। मैं तो छोटा भाई बनाऊं सूं इसने। अरे, बोलन बतलान ना गंदगी क्यों को होता? मैं नू तो बता दे मेरे को। तो बाबू, इतना लोभ के है, इससे इतना और मत क्या तू बात सुन ले, हम तू न्यू वापस है ना, कब पे बीपी होगा, कब मर जाएगा, तू हमने न्यू बता दे। ध्यान रखो जी अपना, बीमार हो गया ध्यान के रखें, ये टिकट भी देवे, ये टिकट देवे, बालक के। कोई किस्से देख, मेरी बात सुन, ये कौन थे से? इसने नाश करा क्या? इन्हें कुछ नहीं करा, नाश कर रखा। बाबू, जो तू आना का जवाब दे दे ना। के जवाब दे दूं मैं? यो जवाब दे दे, तन्ने म्हारी गैल रहना सै, अर ताई गैल रहना सै। अरे मैं इतना भूंडा लागूं सामने? कति घणा भूंडा लाग गया बाबू। तू और बता दे माँ, वाड़ म्हारी गैल रहोगी या बूढ़े गैल रहोगी? जल्दी बता। जिब तेरा बड्डा भाई बात करन लाग रहा है ना, तो तू क्या तो बोल रहा है बीच में? कौन सा बड्डा भाई? तू क्यों घर का बना रही सामने? भाई। ये हमारे सगे हैं। हमने तेरी अर जिब तन्ने राखण लाग रहा। ओ भाई, इतनी गार ना खिंडाओ, म्हारे पसंद नहीं आया। ना, ना। ना, चल, चल लांगे, चल खड़ी हो। जा। चल खड़ी हो। चल, चल, उठ। जा, जा, जा। चल। खामखा ही बदनाम ला। हाँ, खामखा ही में। चल, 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 चल। कपड़े तो बाहर। अरे लत्ता मारने गोली आके ले लेंगे, लत्ते बतेरे हैं। एक मिनट। ये तो कह दिए जी। पट देख दे ये तो। सही कहा था भाई। तो फिर बात हाँ, सही कहा। आओ यार। बैठ। ओहो, मुश्किल ते सांस है, इन बात का ना तो जीना हराम कर दिया तुम्हारे। और परेशानी में बाहर कर रखा था। यो काम तो आपने ठीक करया, एटीएम और बैंक की कॉपी गेल्यां ठा जाए। एटीएम तो 24 घंटे जेब में रखूं मैं। पर हमने इतना तकाजा कर दिया, मेरी बैंक की कॉपी उड़े रहेगी, पेंशन मिला करती मन्ने। फूक ना पेंशन ने, मैं दौर बदे, चिंता ना करे। खामखा ही में बदनाम करती है। और? अर नू कहा करें, अगर के बदनाम करया करें जी बाहर। बाहर के तो करे ही करेंगे, जब घर के करेंगे तो। बाद में कहूँ बाहर के। हाँ। ये आराम कर रखे। ये अपना इस तरह होंगे दोनों। वो चिंता की बात ही नहीं है। वो मकान मालिक ने पूछा थी मन्ने। हैं। मैं बोली था, मैं कहा, "बेबे, हम तो 2 महीने रहोगे, नहाण धोण घूमण फिरण आ रहे हाँ।" ठीक है। मन्ने नू क्या ना बतानी थी। कई जगह जाओगे, हाँ। हरिद्वार जाओगे, गुजरात जाओगे। कमरा तो नाटगी थी देण का। अच्छा। बोली, मखा अच्छा, थामने उंगला का हम। ये। मखा हमने अपने किराए ते मतलब है, 2 महीने आड़े रहोगे, 2 महीने किते और अपना, हमने कुछ परमानेंट रहना आड़े। जड़ा नू दिखेगी घूमण फिरण की बढ़िया जगह, उधर जावांगे। और? हैं? ना, बढ़िया जगह, बढ़िया जगह, बढ़िया जगह घूमेंगे, सारे तीर्थां को घूमांगे। बताओ, मैं तो कित कुर्ता दामण पा रहा करती। ये नहीं करा था मेरा, अब हम सफर साथी हो गए, चल घूम आओगे, बोल बतला जा अपना आराम से के। पहले एक बार हरिद्वार जाऊंगी। अच्छा। ठीक है, उसके बाद फिर देख लियो आपने कित जाना है। मतलब कितने गर्मी आ रही है, बढ़िया जगह चलेंगे, थोड़ा ठंडा हो मौसम। ठंडा मंसूरी चाल पड़ांगे, हाँ। शिमला चाल पड़ांगे और ठंडे ठंड रहे। क्या बात है? हाँ। तो चिंता की बात कोई नहीं, पैसे कम है, खत्म होंगे फिर देखी जाएगी। फिर इब तो भूख नहीं, तो हम होटल पे खा के आए ना रोटी। फिर के भूख से हो? ना, वो तो ना बड़ा कुछ खाना हो तो ना, मन्ने तो कुछ नहीं खाना। फिर और? बस, उनका ना 2 दिन में ढीठ आ जाएंगी बालकां का। अपने आप पता लग जाएगा। चिंता ना करे, तेरा छोरा कित रोटी खाओ, कहो तो राजकुमार मैं रोटी दे दूंगा। मैं दिया करे कोई रोज रोटी। वो तो मोटी बुद्धि का है। नशे पते करके होगा, मुंह पकेगा। और राजकुमार की बहू तो पसंद नहीं है उसके, वो दो मारेगी कान पे। तंग होवेंगे तो राजकुमार रोवेंगे, क्योंकि पीसे के तो मालिक आप। और हो तो गए, तंग होवेंगे। पर हमने के लेना देना ही, वो है आपने न्यारे, हम न्यारे। छोड़ दो, हमने क्या ना जिक्रा करना, हम भाई। उन्हों का नाम पहले बदनाम हुआ, आदमी बदनाम हो जाए, वो काम करा क्या मार गिर। घणे तो मारे हैं ना करा के बदनाम। और वो मेरी बेबे का छोरा बुला था, वो भी चला जागा, फोन आया था उसका, मैंने ठाया ही ना। मैं खामखा यूं 70 सवाल जवाब करेगा, वो जिसनू दिखेगी उसने मौसी को न्याड़ है, अरे वो दूसरे का टुकड़ा है, वो कित रहेगा? करे, उसने के खुआ होगा रे, वो अपने आप ही चलेगा। किते घूम का। हाँ, चलो घूम का भाई, थोड़ी छोड़ के। चलो। मैं ठा तो दो। ओ, इतना बुढ़ापा आ गया? बुढ़ापा कोने, मोटापा आ रहा है। बुढ़ापा के मांगे? मोटापा तो मैं मांगे। घूम घूम के मेरा तो कभी गला सूख गया। एक ठंडे की बोतल लिया। ठीक है। कदे तू बैठे उन सुन पैड़िया मार को ना के कह कि मेरी माँ पर बूढ़ा भाई के। हाँ। चक्कर नहीं होना चाहिए कि तेरी भी बेइज्जती होगी, भाई की होगी। आपको मतलब ही नहीं। हाँ। एक बात बताऊं, बात है ना अच्छी तरह ना उठे, जितनी भुंडी उठ जाए। अरे बिना बताए क्यों कर उठेगी? किसी बात करे तू? बता दी, काल अगर दवा पकड़ा ना, फिर उसने कोई कुछ जगह समझ दी। अरे काल की काल देखांगे। भाई, आप जो टेंशन क्यों लेके बैठे हैं, क्यों दे है? मेरा पहले नहीं कही थी, मेरा डांट के, मेरा भेज दे किधर? डट गए, जितने हम सख्त होए, डट गए, गए ना। और यो कड़वा सच हुआ है, जितना हम किसी के ऊपर सख्त होंगे, उन्हें एक दिन भाजना पड़ेगा। न्यू मानते थे, यो रोज जीना हराम रख देता, न्यू मानते तू रख दी, बजा के मान गए। हम ना बजाए हैं। तेरा बापू था रख लेता तो तेरा नहीं सुना गया। भाई, बोलूं, ये तो भाजने ही थे। ना तेरे का दुख ना मेरे का दुख ना भाभी का, ये तो जाने। चलो, ये भी बात ना रे, दफन करो। आगे कोई जिक्र नहीं होना चाहिए, ऐसा है भाई, तेरा कोई किराया किराया ना, कुछ ना। ठीक है, तू भाई रह। शराब आई, तेरे छोरी का को ना, कौन का छूट हुआ, कौन ना है। मेरे कोई ना पूछा, हम तो खा के उड़ी रोटी खा लेगा। ना खा लेगा, हम के ना कर। मेरे की माँ थोड़ी ना दुखा पोती है। किस्मत वालों को मिलता है प्यार के बदले प्यार। इब न्यू करो, मेरे सारे सूट पुराने हो गए, मन्ने कई सूट ल्याणे हैं सिलवाने भी। तो इब तो पैसे तो खत्म हो रहे, पुराने दे अगला महीना मेरी पेंशन के आऊंगे, सीधे अकाउंट में आऊंगा, फिर दिला दूंगा। अच्छा, वो एक काम कर दिया, अक हमको फूलों के बदले कांटों के हार, हैं? कोई फायदा नहीं फिर तेरे गेल्या रहण का, तू तो नंगड़ सा है। अच्छा, पीसे गेले रहो जी मेरे। अच्छा, न्यू तो फिर मैं अपने घर ना रह रही थी, हैं? मेरा छोरा तो भोला भाला था, वो छोड़ दिया मैंने तेरे चक्कर में। और तेरे चक्कर में मेरी बहू और बेटे इतनी सेवा करे थे, तेरे चक्कर में छोड़ के आया हूँ मैं। तेरे बहू बेटे तो अपने घर में से, मेरे बेटा का के है उड़ा, दबा देंगे तो की डांडा घर घर तो ठोकर खांदा। मेरा रात दिन याद आवे है, पूरा होटलां की रोटी खा खा के मेरा पेट में कब्जी होगी। और मेरी बहू तो इतना बढ़िया खाना बनाया करती, कदे बासी नहीं देवती, रोज गरम देवती। हाँ, मैं तने बासी दलिया खुआऊं ना, मैं जान लाग रही अपने थोरे थोरे। ते फिर वही बात ना करे, दुख सुख तो आंदा रहे, लोगों के पीछे एकदम खत्म हो गए, वो आ जाएंगे। दुख में तो मैं उड़ा पड़ी नहीं थी। हाँ। सुक्के मारी तो आए होंगे, अपनी नाक कटवा के ना, अपने बाप दादा की इज्जत माटी में मिला के ना। कोई बात नहीं, घबराओ नहीं। दूर हो मेरे तै। इतना भूंडा लागूं मैं? भूंडा लागूं। फिर? पीसे दे मन्ने, सूट ल्याणे। दे दूंगा। जेब मेरी सुनार कै पड़ी है। तो मैं ल्या दूंगा, कह तो रहा हूँ। कद ल्याओगा? फिर कलेश क्यों कर रही है? आण दे पेंशन, एक दो तारीख नै आओगी, फिर ल्या दूंगा। वा तो किराए में जा लेगी, किराया नहीं देना। अब लिकड़े हैं बाहर, देख, थोड़े बहुत तो दुखावेंगे। तू जाओगी तो मैं क्यों रहूंगा? मैं भी अपने बहू बेटियां धोरै जाऊंगा, फिर माफी मांगूंगा और क्या करूंगा? मैं दुख में कदे रही है कोन्या। ईब डाल दी तन्ने दुख में आड़े ल्या के नै। महीना दो महीना किते रहा कमरा किराए पर, कदे किते, कदे किते। मैं अकेला तो आया नहीं, तेरी भी सलाह थी इसमें, चाल भाई चालांगे। जब तो हाथ पकड़ के मेरे गेल आई थी, इब छोड़ के भाज ली। थामने पकड़ा था हाथ, और छोड़ो भी थामे हो। लुगाई इसी हो है, अक जो एक बार हाथ थाम ले ना, छोड़े नहीं, और आदमी इसा हो है, अक किसे की भी वो नहीं करते। मैं तो इब भी तेरे गेल ए हूँ, तेरे लाग रही है सूट, इब्बे 2 दिन पुराने पहर ले, 10 दिन के हो गया? मन्ने पुराने कदे पहरे कोन्या, एक नीति सी भी नहीं पहरे, थारे गेल रह के मैं पुराने पहरूंगी। अब मैं के करूँ, मन्ने उड़ै कोई जाणै है, बता मैं किस पर बेल्या। मेरा छोरा याद आ रहा है, चल मेरी टिकट करवा के मन्ने बिठा दे, इतनी दूर हूँ ल्याया मन्ने। अच्छा, मेरे याद तो नहीं आ रहे मेरे बहू बेटे? तू अपने धोरै जा, मैं अपने छोरे धोरै जाऊंगी। और आके मेरा नंबर भी बदलवा दिया, बात भी ना होती। सही कहा किसी ने, लुगाई पैसे पैसे की हो है बस, इंसान की नहीं। आदमी क्या का हो है? आहो, मैं खामखाई में, चल जा, जाना तो मैं भी जाऊंगा। टिकट करवा के बिठा के मन्ने खोवेगा। चल बिठा दूंगा तन्ने स्टेशन पे, मैं भी तो जाऊंगा, मैं क्यों मरूंगा अकेला? सड़ आड़े पड़ तू, मेरे के जाण की जरूरत नहीं है, मैं अकेली जाऊंगी। अच्छा, अलग अलग जाओगे? हाँ, मैं कह दूंगी, आखिर मर गया, कल क्या होगा? तेरी मर्जी है भाई, चल मैं तन्ने टिकट कुकर मुंह दिखाऊंगी मैं अपने छोरे तै, न्यू कहनी पड़ेगी, बेटा मैं तो एकली जा रही थी, मेरे तो कुछ सूंघा ले आए। देख, के बात करी है, कितनी बड़ी बात करी है, ये बोले वाली बात करी, पागल होगी के? और कुकर मुंह दिखाऊंगी मैं, जवान बेटा है। अरे जब घर तै लिकड़न तै पहले सोचना था यार। थमने सोचण का मौका ही कित दिया, पकड़े हाथ अर लिकड़ ल्यो। मन्ने देखा ना, मैं किस मुंह तै लेके आया था, किस मुंह तै जाऊंगा। मेरे भी तो बालक सैं, मेरे भी तो धमकाओगे। आदमी तो 70 बार कूद्या, फेर ही कैसा कैसा। छोरा, मेरे तो बहू है ना, और छोरा दोनों मेरा जीना हराम कर देंगे। अच्छा छोरा हो गया था हाथ पकड़ के। और लुगाई एक बार घर तै कदम बाहर धर दे ना, तो कित्ते की भी कोन्या रहंदी वा, क्या इज्जत रह जाए उसकी फिर? अच्छा, मेरी रह जाएगी, हैं? न्यू लोगां ने पता नहीं लगेगा, मैं दोनों गए वहां लिकड़ के। चल, मन्ने स्टेशन पे बिठा के मेरी टिकट करवा दे। करवा दूंगा, अभी रात ने टिकट करवा दूं, सुबेरे करवा दूंगा। मैं अकेली जाऊंगी, कह दिया अकेली जाऊंगी तो अकेली ही जाऊंगी। और वो मेरी पजेब सुनार कै पड़ी है, 12 तोले की, उन्हें लेकर ना आइयो, ठीक है? और उड़ै आंदे के साथ मेरी पजेब देकर मैं थारा कमरा खाली कर दूंगी। ले आऊंगा, तू अकेली इतना दूर क्यूकर जाएगी, न्यू तो बता दे, मैं छोड़ दूंगा, और तो लिया लगे। के सोचो मन्ने, बेवकूफ हूँ मैं, पागल हूँ के? पागल कुत्ता ने काट राखी हूँ, इतनी बार लाग रही कहने। कुछ नहीं सोचता, तू चल, इब तो आराम कर। मैं जहाज में चली जाऊंगी अकेली, आ सकूं तो मैं जा भी सकूं। मर आड़े सड़, मैं चल। भाई पे विश्वास भाई, मैं तो मखा ले बोल बतला के टाइम पास हो जाएगा। और ये तो पीसे की भूखी है भाई, जाण दे, जाओगी तो जाओगी, मैं भी अपने छोरा धोरै जाऊंगा आराम से, 6 माह होंगे, आ लेंगे। संदीप। कौन है? कित जा बेटा? कौन बोल रहा है? अरे मेरे कान लगा, मैं तेरी माँ बोल लूं बेटे, क्या हाल कर रहा तू अपना? तू मेरी माँ है? और पछाणी नहीं बेटा तने? मेरी माँ तो भाज गई। अरे संदीप, मन्ने माफ कर दे बेटा। माफ करने में के भगवान लागे? अपने मुंह तै न्यू क्यों कह है, अक भाज गई? देख, तेरी माँ तेरे धोरै खड़ी है। मेरी माँ नहीं है तू। तू उस दिन मर गई थी तू, बात थी। तू लेके भाजी ना उठे ना। खत्म मामला। ठीक है संदीप तू। मैं तेरे को जानता ही नहीं मैं। कौन है तू? गलती मेरी है, अर मैं उल्टी आई हूँ ना तो तेरे लिए आई हूँ संदीप मैं। मन्ने बुलाई थी? तन्ने कोनी बुलाई, तू मेरे कालजे का टुकड़ा, मैं तेरी मारी आई बेटा। मेरे से दूर, मैं तेरे को नहीं जानता। आज के बाद है ना, मेरे से मिलने की जरूरत नहीं है। देख, देख ये फोटो तेरा मेरा है ना? देख यो बचपन का भी ले रही मैं तेरा। अरे यो की? देख। अरे इन्हें तो छोड़ आई मैं। अच्छा। वो मन्ने कुछ खुआ के ले गया, मेरे गेल धोखा करया उसने। मैंने तो कितनी समझाई थी माँ, इसको छोड़ दे, इसे मत मिल, मत मिल। अरे देख, ये जो ये हाल हो ये ना, इसकी कसूरवार तू है। बेटा, अपनी माँ ने माफ कर दे। देख, मैं दोनों हाथ जोड़ूं, किसे ने सही ए कही है, अक लुगाई की ना गुद्दी पाछे मत होवे। मैं उसकी बहकाई में आ गई। किसने? अर मैं तेरी मारी आई बेटा, ना मेरा आड़े के पड़्या था, मैं तो उड़े भी दिहाड़ी करके ना रह लेंदी, खा लेंदी। ना, वो गेला कित घूम गए तुम? बेटा, मैं उसके गेला कोना गई, सिर्फ परदुआर ने आके ना तो उल्टा आ गया था आड़े। अर मैं फिर शर्मांदी रह गई थी। मैं तो आश्रम में टेम काट्या मैंने तो। आज 3 साल में तन्ने आज मेरी याद आई, 3 साल में। बेटा, माँ की ममता है, कद तक छुपाऊंगी मैं? एक दिन तो उभर के आवेगी। वा 3 साल में उभर के आवेगी। उससे पहले तो ना सोची, मेरा छोरा जीवे है, मर रहा है, कि रोटी मिल रही है कि ना मिलती, के हाल है, के ना। मैं कहूँ ना बार बार, अक मेरे ते कुछ खुआ रखा था, मैंने इब होश में आई हूँ, होश में आंदे मैंने तेरी याद आई अर मैं सब कुछ छोड़ के आड़े आ गई तेरे धोरे। तू पहले नशे में थी, हाँ? के बेरा के खुआ रखा था, के बेरा कुछ करवा रखा था मेरा उस बुड्ढे ने। उड़ै आ। हाँ, मैं घर सब छोड़ दिए। उड़े तो छोड़ दिया उनका कमरा। मैं संन्यास ले लिया। ना बेटा, इसी क्यों बात कहे? मैं अपने बेटे ने ब्याहूंगी, थ्याऊंगी, पोता पोती खिलाऊंगी। मन्ने थारे गेला रहना संदीप। वो पोता पोती वे दो आई थी, उनके पोता पोती वे तो खिला ले पहले, तू और कितना कितना खिलाओ? उनका तो के मैं तुमने जामण भी ना होने दी। मैं समझूं, अक तेरा दिल दुख रहा, तू ज्यादा इसी बात कह रहा है। जड़ै आपां पहले राखदे ना, उस मकान में रह लेंगे माँ बेटा। ना, ये इसमें रह तू, है, उसमें रहेगी तो फिर तेरा जी लागे कोनी, तेरे भी तो वो दिल पे लानी चाहिए ना। संदीप, किसी बात करे बेटा? देख, मेरी सुन। मेरे पे गलती हुई है, मैं मानण लाग रही हूँ, ना लेके बता तू, तेरे पाँव पकड़ लियो। मन्ने पाप का भागीदार मत बनाओ। देख मेरे बेटा की क्या हालत होगी। उस दिन तो वो निकम्मा भी छाती पीट के नू कह था, छोटे भाई की ढाल रखूंगा, रोटी देऊंगी, सारा वो करेंगे। ना, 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 उसकी कोई गलती नहीं। फिर उनने तू दबाया क्यों? उन्होंने नहीं दबाया मेरे को। उनको कुछ मत कहना, उनकी कोई गलती नहीं। उसने मेरे को रोटी भी दी, बहुत छोटे भाई की तरह रखा मेरे को उसने। पर मैं किसी के ऊपर बोझ नहीं बनना चाहता। फिर इब नू बता, तू फिलहाल कित रह, अक न्यूए रोडां पर पड़ जाए तू किते। यार, कहते एक ठिकाना, चाहे ठेका चाहे थाना। तू नू बता, मेरी बात मानेगा कि ना माने? ना तो मेरा जीण का के हक है, मैं भी कुछ खा पी के मर जाऊंगी तेरी आज्ञा के आगे। मैं और बर्दाश्त नहीं कर सकती बेटा। अच्छा, मेरी सुन, के चाहो तू, नू बता। मैं न्यू चाहूँ अक मेरा बेटा मेरे गेल्या रहे, अर फिर तो तेरा घर बस जा दूं, अर अपने पोता पोतियां में, बहू बेटा में खुश रहूं। अर इस बात ने कदी तू भूल जा संदीप, मैं भी भूल गई। मैं एक शर्त पे भूलूंगा। ठीक है, तू आज कर, एक किराए पे कमरा लेके दे दूंगा, उमर है जी। मैं नहीं आऊंगा, मैं संन्यासी हूँ। तेरे बिना मैं क्यूकर दिन काटूंगी? नू बता दे, मन्ने और के दिखे है? कौन सा म्हारा आगे पाछे जो हमने संभालेगा? अरे मधु, या तू पहला सोच लेती, तो ये भाई यो हाल ना होए। आज मैं दर दर की ठोकर खाऊं। बेटा, तू मेरा यकीन कर, मैं किते आश्रम में डट रही थी, मैं उसके गेला कोन्या थी, बस सिर्फ गंगा जी नहाण गए थे हम। मेरे को एक बात बता, तू 3 साल आश्रम में रही, तू हरिद्वार चली गई, नहा धो के आएगी, तो तू सीधी घरां क्यों ना आई? 3 साल आश्रम में क्यों रही? बेटा जी, मैंने नू सोचा ना कि मैं उसके गेल्या लिकड़ के आई हूँ, तो न्यू सोचेंगे अक वा उसके गेल्या भाजी है, और खुद मैं अपने बेटे के स्यामी गई हूँ। मैं शर्म की मारी कोनी आई। तू 3 साल में आई, तू पहले आ जाती, इब भी तो आई है। मका थोड़ी भूल पड़ जाएगी। नहीं भूलना पड़ेगा। चल ठीक है, मैं मजबूर हूँ। वो क्या है, अरे, 100 का भूला नुकसान न करना है ना, मैं भूला नहीं। तो जी मैं तो कहूँ संदीप, मैं तेरे पाँव पकड़ूं बेटा, घरां चाल तू, चाल वो मकान में चाल लेंगे, वो राख लेंगे, हम एक छोटा कमरा ले लेंगे माँ बेटा, दोबारा मैं तेरी गृहस्थी बसाना चाहूँ संदीप। नहीं, वैसे तू बसा दे, कोई वहाँ उस घर में मैं तो नहीं जाऊंगा। जड़ै तू कहेगा मैं उड़ै रह लूंगी, ठीक है? पक्का रह लेगी? हाँ। वो तो मैं मजबूर हूँ, माफ करनी पड़ेगी, तू मेरी माँ है, माँ है तू मेरी। के करूँ, तूने मेरे तो जन्म दिया है, 9 महीने तूने मैं पेट में रखा हूँ। मैं तेरे पां पकड़ लूँ। ना संदीप। पर आगे तै इसा काम मत करिए। अगर तू दो दिन और ना, मेरी तो ऊपर की टिकट कट गई थी। ऊपर की टिकट कटे तेरे दुश्मनां की। अगर तन्नै न्यू लागे ना, मैं तो अपने हाथां तै जहर दे दे अपनी माँ नै, मैं खा के मर जांगी, मन्नै कोई दुख नहीं होगा अगर मेरे बेटे नै जहर दे दिया। अरे मेरी माँ, मन्नै तेरे खातर मन्नै दर दर ठोकर खाई। आज अच्छा नहीं लगा। आजा। ले पानी मांग। रोटी पानी। इब जी ना करता। के बना रखा है? मैंने आलू गोभी की सब्जी बनाई है और बूंदिया का रायता। खानी हो जब बता दियो तो आलू। अबे यार, कई बै कह लिया, गोभी क्यों बनाया है? क्यों ले आया करूँ? फिर बांट दे। मैं कित ल्याऊँ, तू ले आओ। आप ले आए थे इसके लिए, मैंने ले आई सब्जी। ये टाल कर दिया करा भी चल। खराब बना। चल बना ली, थोड़ी बहुत देर में खा लेंगे। भाई राजकुमार। हाँ भाई, आ जा। संदीप। हाँ। अरे बहुत दिन में आया तू। अरे भाभी, बस जा रहा था किधर। और ठीक है? हाँ, बढ़िया। मन्नै बताओ, ताऊ ना आया के? ताऊ ना आया? ताऊ नै तो भाई कई महीने हो गए, 3 साल, बल्कि 3-4 साल हो गए। हाँ, 3 साल हो गए। भाभी, मेरी माँ तो आ ली। हाँ? मेरी माँ तो आ ली। आ गई? बस तो तेरी माँ आ ली तो कड़े डटेगा, गैस दबा चढ़ा होएगा। मन्नै तो 1 घंटे पहले उड़ै अड्डे पे मिली थी। हाँ। बस में तै उतरी थी। अच्छा। अरे भाभी, ले ली दो घूंट। ये तेरा सही का काम है, दो घूंट। उड़ै अड्डे पे मिल गई थी मन्नै, बैठा था उड़ै मैं। दो घूंट मारना आया था। उतर के बस में तै। बोली, "रे संदीप।" मखा, कौन है? "रे बेटा, तेरी माँ।" मखा, तू तो चली गई थी, माँ कित आ गई? अरे बेटा, मेरे तै गलती होगी, ये है, वो है, सत्तर डोंड रे गलती होगी। ड्रामे करती है। हाँ, फिर बोली, "बेटा, ये मेरे तै गलती होगी, मैं कत्ती नहीं करूंगी, तू जो कहेगा वो करूंगी, मैंने तो उस बूढ़े नै छोड़ आई, मेरे तै के सुंघा दिया, मन्नै सुंघा के ले गया।" मतलब, बूढ़े नै बदनाम कर रहा है, गल्ला बाजी की टांग ठा के ना। मखा, उन्नै तो कुछ ना सुंघाया, पर तू तो उसकी हाँ में हाँ रखा करती, मन्नै तो कितनी समझाई, मैं जब ना मानी तू कत्ती। यो काम तो होना था, मतलब, पहले ला के। एक टाइम पे गलती कोन्या संदीप, म्हारे बूढ़े की है ना, तेरी भी माँ की गलती है। भाभी, मैं बताऊं, कदे एक हाथ ताली ना बाजे। दोनों का सड्डा बड्डा था जब बाजे। अरे वे देखे, एक बढ़िया खुशी की बात बताऊं। बता। मेरा के बोली, भगवान कसम मैं भी अचंभा मान गया। न्यू बोली, "संदीप, इब उस घर में कोन्या रहूं।" अच्छा? हाँ। यो तो भाई सोने पे सुहागा हो जाएगा संदीप। भाई, थारा सामान कती सील पैक धरया सै, ताला लाग रहा सै, अपने नै भाई कदे नवा दे। बोली, जड़ै कहेगा ना बेटा, मैं तो उड़ै रह लूंगी, उस घर में नहीं रहूंगी। जिस दिन का तू गया ना संदीप, मैं तेरे कमरे का ताला ला रखा भाई, अपना सामान जावे ना, जब ले तेरा मैं पा दूं सामान। ना, ठीक है भाभी, कोई दिक्कत ना है। और तेरे तै भी नहीं कही कोई प्यार तै चले आ जाए, तो अपनी मर्जी तै खुद गया था। हाँ। हाँ, खुद गया था, क्योंकि मेरी भाभी को होती, बोले, "बेटा, तू के खा कर आया?" बोला, "वो राजकुमार नै रोटी ना दी, फलाना।" माँ उन्नै कुछ नहीं कह देगी। अगर मेरे तै खूब रोटी दी, खूब इज्जत करी, ऐसी कोई बात नहीं, मैं खुद छोड़ के गया था, क्योंकि मैं किसी के ऊपर बोझ नहीं बनना चाहता। अरे संदीप, तेरा जी करा भाई, जब आई। ना, कोई ना भाभी, बिल्कुल आऊंगे। ये तो कदी घर के साथ काम हो रहा है। अपनी माँ ना कहे। ना, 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 भाभी को मतलब ही नहीं, उरे तो ना भटकण भी ना दूं मैं। अरे एक काम करिए, कदे आते पहले बापू तै अच्छी ढाल बूझ लेंगे, ड्रामे करने तो तू रह ले, हम लिकड़ जां। ठीक, तो भाई मन्ने तो दी समझा। और भाई देखो भाभी, जो भी हो, थारा जो किराया है वो बता दियो, मैं दे दूंगा। अरे कित देगा, नौकरी तेरी छूट रही भाई, कुछ किराया ना, हम न्यू सोच लेंगे, छोटा भाई रह गया था, थोड़े बहुत दिन मार दो। चलो ठीक है भाई, फिर मैं चालूं, है। ठीक है भाई। यो तो भाई बढ़िया काम हो गया, चला गया। सही बता रही है। ये बुढ़िया क्या पूछा है? बेकरी की होगी दोनों की। न्यू ने प्यार करेगी कभी। ये तो यार, ना थारी, ना थारी, वो थारा म्हारा हो गया। बस इतना ही। हाँ, हाँ। बटेऊ आ गया। अरे बेटा। ड्रामे मत करे, बहुत हो लिए तेरे ड्रामे, डट जा। सुन ले, मैं कितना दुखी होया हूँ। और वो लुगाई है ना, मैं तो नू ले गया था, बेचारी बुढ़िया, मैं चल बोल बतला के टाइम पास हो। अरे तू लुगाई तो खा ले, ले जाओ। तो ले बेटा, उसने तो मेरा है ना सारा तो अकाउंट खाली करवा दिया। वो उरे लुट्या करती, मैं नहीं समझ में पाया बेटा, मन्ने माफ कर दे बेटा। बाबू, ए बेटी। पकड़ कर जाता, इतना माड़ी सी ए बेटी, मैं तेरा भी गुनाहगार हूँ बेटा। मन्ने ना कुछ नहीं सोची। सोच ली थी, या पैसा की लोभण है, देख ले तेरे रुपये खत्म होते, मार दी लात। हैं? रुपये खत्म होते छोड़ के चली गई। मन्ने वा नू बोली, "तू अपना पड़ा रहो कहीं भी।" और वो तो मेरे गेल रही है कोनी भाई। मन्ने धक्के खाए, मैं तो शर्मांदा नू नहीं आया। मैं कहा, "राजकुमार के कहेगा भाई मन्ने?" भाई मन्ने अरे बाबू, जे तेरे में शर्म होती तो इतना बड़ा कदम उठाता तू? अरे बेटा, हो गया, गलती में हो गया, मन्ने नहीं बेरा था अक नू धोखा दे देगी यार। वो तो पैसे की लालची थी, उसने और कुछ नहीं चाहिए था। ये वो में सारी कमी थी, तेरे में कोई कमी नहीं थी बस। अरे मेरे में भी कमी थी भाई, मैं जब तो चले गया भाई, माफ कर दे मन्ने भाई, मैं समझ नहीं पाया उसने बिल्कुल। हम तो समझ गए थे बाबू, जब पे बहुत रोक्या, बहुत समझाया, पर उस टाइम पर इतना हम दुश्मन दिखाई देते, इसे लागत है जो आंख में खून रगड़ता हो। भाई उन्हें दौड़े जाते, रोज कपड़े दिला दे, मेरे तो नू दिला दे, नू दिला दे, सारा तो मेरा अकाउंट खाली कर दिया, 1 रुपया नहीं बचा। फिर नू बोली, "मन्ने सूट दिला।" मैं कित तै दिलाऊं सूट? मैं कहा, "आवेगी पेंशन दिला दूंगा।" एक बात बता। धक्का दे के मार के भाज गई भाई। मैं तेरे तो तेरी पेंशन भी आया करती। अरे भाई, बापू के 40-45 हजार तो हो रहे हैं पेंशन के। उनने की मरोड़ी थी। 40-45 हजार तेरे तो पेंशन भी आया करती, और जमीन जमान का भी तू है ले आया करता। तन्ने कदे भी न्यू सोची कि ले मेरा पोता पोती भी उनकी फीस दे आऊं? सोची कदे? मेरी बुद्धि में पत्थर पड़ गए थे बेटा। तेरी बुद्धि में पत्थर नहीं पड़ रहे थे, तेरी बुद्धि में गंदगी पड़ रही थी। वो गंदगी ने दुखी कर रख्या तू। गंदगी कौन थी? मैं नू सोचूं था, मगर बुढ़ापे में ले सारा देख, इब भी अपनी गलती ना माने। मैं बताऊं, बाबू, इब भी नहीं समझ में आ रही है। उस टाइम पे तो वा बढ़िया लागे थी कि उसने मार दी लात, तू सोचा मैं भी अपनी गलती मान ली। जे गलती पहला सुधार लेता ना, तो इतना रुपया का नुकसान होता और ना गांव में थू थू होवे। न्यू देख, पैंट बुशर्ट में फंस रहा है। के करूं बेटा? कुर्ते पजामे भी गए। पूरा फैशन मारया है जब। ये पैरे भाग गया, मैं तो के करूं बता। मेरा जी नहीं लग गया, और किसी ने बैठन नहीं दिया, मैं उठन नहीं दिया, रुपया जेब में नहीं मेरे। 3 साल में बाबू का जी नहीं लग गया, हम याद आ गए 3 साल पाछे। अरे वाह, संभाला ने भी काट दिया, मैं दौड़े रहा करता, नू बोले अपने घर चला जाए, हम कब तक सेवा करेंगे के बाबू, तन्ने तो बालकां की भी ना सोची, ले भाई पोता पोती है, बुझ जाएंगे। है सारे याद आते बेटी। के बेरा मैं के कह्या करती, उड़ै जा रहा है, उड़ै जा रहा है। ठीक कहा करते बेटा, मेरे पत्थर पड़ रहे थे, मेरे बालकां तै के बतावां, अक उनका दादा लुगाई लेके भाज गया, किस मुंह तै बतावां? बेटा, बाप हूँ तेरा, रुला दो मेरी बेटा, मैं तेरा बाप हूँ, देख। यही तो, बाप कितना ही गिरया हो, उसकी वजह तै हमने या दुनिया देखी है। तो माँ बाप के मारते तो ना हो कुछ भी गलत। बेटा, एक बार तो डूब के मरण का जी करा था, फिर मैंने नू सोची, मगर राजकुमार मेरे बेटा इतना अच्छा है और वो भी अच्छी है, माफ कर दे बेटा, मन्ने माफ कर दे बेटा। तो म्हारे धोरै और चारा भी के है, माफ करने के अलावा दूसरा चारा तो कोन है। ये घर में आ गया बेटा, नहीं तो मेरा तो जी करे था, मैं किते कट के मर जा, तन्ने काम नहीं सा करे। किसा इमोशनल ब्लैकमेल करे। ना बेटा, नहीं करता। तो मैं बिल्कुल अपने दिल से कह रहा हूँ, मैंने इतनी बड़ी जीवन में गलती कर दी, कदे करी नहीं बेटा, कदे भी। मैं उसकी बातां में आ गया बस। वो रे मैं तन्नू कहा करती, कदे सिलेंडर भरा दे, कदे रुपये दे दे, कदे प्लाट दिला दे, कदे नू कर एक बात सुन ले तै, म्हारे घरां ना तो कोई किराएदार आओगा, ना आदमी आओगा, ना लुगाई आओगी, ना मैं रखूं। ना आवे बेटा, जमा बिल्कुल भी ना आवे। थामे रख लियो, रखोगे तो मैं नहीं किसे ने भी आन ल्याऊंगा, मैं ना मैं बुलाऊंगा। तू म्हारे हिसाब तै रहेगा, हम तेरे हिसाब तै। हाँ बेटी, मैं तेरे हिसाब से रहूंगा बेटा। मैं जब जुकर तम कहोगे ना, नू करो, जा, नू कहो, मैं ओड़े घूमे, ओड़े जाऊंगा। मैं पार्क में थारे तै कह के जाऊंगा बेटा, जब जाऊंगा। नहीं, पार्क में करेगा के? पार्क आली तो गई। ना, ना, करेगा के पार्क? के खान के जान दे, मैं खाली करवा दिया उनका सामान, उस छोरे ने कह दिया, "ले जा अपना।" छात पर घूम ले, म्हारी इतनी बड़ी छात रही ना, तो तेरी गेल बाबू भुंडा करे और ना ही करे। ना बेटी, कदे नहीं करे। तेरे तो सब माँ बाप ने बेटा इसे संस्कार दे रखे, तन्ने मेरे ते तो कदे बासी रोटी दी ए कोनी। बेटी, ये तो मेरे अकल पर पत्थर पड़ रहे थे, मैं चला गया उसके गेल, उसकी बात में आ गया। माफ कर दे भाई। बाबू, न्यू मत करे बाबू, बाप सै तू म्हारा, कर रखा हम तो माफ। बस बेटा, जा के चल, मैं भी चल, कर ले आराम। ठीक है बेटा। ठीक सै बेटा। कितनी बात बनावे है, म्हारे कहे में चालिए। मैं इतना बोला हूँ क्या, पागल सूं क्या, थारे कहे में चालूंगा? थारा बाप सूं मैं। दोनों जने लाग गे कहने। कोई बात नहीं, खाली करेंगे ये। और आओगी कोई इससे बढ़िया किराएदार, उसने रख लूंगा। ये समझे मैं बेवकूफ हूँ, पागल हूँ क्या मैं? राम राम राम।